हाँ बे अमित चौधरी। हाँ गुरुजी। भाई, तू तो फोन में लगा रहे है। अरे गुरुजी, ये मैसेज आ गए। इतने दिन में तो मिले हैं, कुछ बात बतलावेंगे। गुरुजी, आजकल व्हाट्सएप, फेसबुक ने दुखी कर रखा है, पूरी रात मैसेज नहीं सोण देते हैं बिल्कुल भी। भाई, आजकल तो तू छा रहा है, फेसबुक पे भी, व्हाट्सएप पे भी और यूट्यूब पे भी। और देखे, कालू यादव भी छा रहा है। गुरुजी, बड़ाई करो, बुराई करो? ना, बड़ाई करता हूँ। अच्छा। हाँ, इनके गांव में प्रोग्राम भी बड़े अच्छे अच्छे हो हैं। हाँ जी गुरुजी, हाँ जी। हाँ, और बड़ी चर्चा सुनी है और हम तो खुश हैं। तुम दिन दूनी रात चौगनी तरक्की करते हो। गुरुजी, यूं ही आशीर्वाद बनाए रखो बालकों पे, और सब ठीक ठाक। कृपा रहे। अच्छा, एक बात है गुरुजी। हाँ। आपकी रागनी में तो बहुत स्वाद है। अच्छा। पर रागनी तै जब तुम चुटकुले बीच बीच में मार दो ना, अच्छा, फिर अच्छा। अलग ही गागर में सागर भर जाए, मजा आ जाए, स्वाद आ जाए है। तो और सुनाएगा? एक और फेंक दो, क्यों कालू भाई? हाँ, एक और। ठीक। एक और फेंक दो जी, फिर चलेंगे, धुन धान पड़ा है, जाटा हो गया। ऐसा हुआ कि किसी गांव में रामलाल ने अपनी बहू पीट दी। ओ, तेरे को भाई। हाँ। वो उसने समाई कर ली। हाँ। तीन चार दिन पीछे फिर डंडा रोल दिया। ठीक। उसे गुस्सा तो बतेरा, फिर जो पी के बैठ गई। हाँ। फिर पाँच चार दिन पीछे किसी बात है, फिर पीट दी। अच्छा। उस पे थमा ना गया। सीधी थाने में पहुंच गई, थानेदार साहब के पास। बहू? हाँ, बहू पहुंच गई। हाँ। न्यू कहा, "के बात है?" न्यू कहा, "जी, मेरे घर वाले ने मैं बहुत पीटी हूँ।" हाँ। रिपोर्ट लिख लो। हाँ। न्यू कहा, "ना, रिपोर्ट की कोई जरूरत नहीं, मैं अपने आप ठीक कर दूंगा। के नाम है?" न्यू कहा, "रामलाल है।" अच्छा। बस रामफल भेज दिया। बड़ा दरोगा, इनको बुला के ले आ। अबे दो गए, कोली भर के ठा ले। सामने खड़ा कर लिया। अच्छा। और अपना रूल धर लिया। बा आते ही रामलाल की एक दिया कमर में। ओहो। फिर पिटेगा? हाँ। न्यू कही, "जी, फिर ना पीटूं।" डर गया? हाँ, डर गया। फिर एक और दिया, फिर पिटेगा? न्यू कही, "जी, फिर ना पीटूं।" हाँ। फिर थोड़ी देर में एक और दिया, फिर पिटेगा? हाँ। न्यू कही, "जी, फिर ना पीटूं।" अब क्यों पीटी तो फिर? हाँ। न्यू कही, "जी, मैं तो अपनी समझ के पीट ली थी, मुझे ये पता नहीं कि यह सरकारी है।" ये बात है मास्टर जी की। हाँ, हाँ। देसी चुटकुला में जी सा आ जा वास्तव, बट बहुत बढ़िया जी। हाँ। आते ही चुटकुले। अरे, अरे, राम राम मैडम जी, राम राम, राम राम। हम तो पूछ रहे आगे। मैंने आते ही चुटकुलेबाजी करनी शुरू कर दी, चाय वाय तो ले लेते। चलो, चाय भी पी लेंगे, बैठो मैडम जी, बैठो आप भी। और चलो, यहीं बैठो। हाँ, सब ठीक ठाक है? बढ़िया। ठीक, ठीक। तू सुना। बस बढ़िया। हैं? और? वो हरिवंश नहीं आया आज। अच्छा। हाँ, अभी आने वाला, थोड़ी देर में आवेगा। कहाँ रह गया? बोले, "गुरुजी, मैं वो खाऊंगा।" के बोले, "चाउमीन कर दो, मोमोज, मोमोज खाने का।" हाँ, अरे, मोमोज चल भाई। खाता है, वो मोमोज उसके बिना भी मजा आधा हो जा। हाँ, हाँ। वो तो हंसाता रहे और हंसता रहे। हाँ। वो भी चुटकुले का सूत्र। आज तो उसने आ जान दो, मैडम जी के हरिवंश का चुटकुले सुनेंगे आप तो। बात तो हाँ, ये करवाइए। ये अब करेंगे। चुटकुलों की पंचायत कर लो आज। बस ठीक है, ठीक है, मैं फोन कर लूँ, सही बात है। हाँ, फोन कर, जल्दी बुला। हाँ, ये करो, उसके बिना भी मन नहीं लगता। हाँ, हाँ। चंचल सा है ना अपना, नटखट सा। हाँ भाई, अरे मेरे चका तो आ लिया सोसाइटी थारे गेट पे ही है। अच्छा। मैं लेने जाऊँ। ठीक, ठीक, मैं जाऊँ। मैं लेकर आ रहा हूँ तुम्हें। अच्छा, तू जा, तू। हाँ। और सुना इसे जाते। बस, बढ़िया। और मम्मी? सब बढ़िया जी, ओके जी, सब ठीक बढ़िया। है? जी।